ज्यादा ई बाकी जौन चीज बनावली स तौने चीज कराही हांडा में दे देबेली स। आप का करी भगवान ना दिहलन बेटा तब हमारी है ना बेटा पतो ही बाड़ी सा का करे हो मान ला कि हमारा कितना करते सो हम का करम हमरा के जे करी वो करे के ना कुछ कर न तो भगवान हमरा के कुछ के कमी थोड़ा ना खन कइले इतना कले से कि तनी पानी दे दे करली सा तनी एथु क के करली सा अब वो कह कि करत हो त हिस्सा लिखवा ल जा त कर जा चाची जी हां ले खाता नहीं त पानी पी ले बोतलवा खोजत रहनी है ले आई आज ये कोनो चीज सेवा में कमी ना होला ना एकदम ना ए चाची जी लजाई मती हमनियो का आपका बेटी है बेटा है जा पतो ही है जा कोनो चीज के जिंदगी भर तकलीफ ना देवल जाई ठीक ना हम त कही ना कि भगवान जिंदगी भर रख देखा को बात बोली चाची जी बोली आज हमारा और ले मुर्गा ना रहता और पिसवा दे ना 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 अब ना ले कौनी हां भर भर मुंह उठा के खाई अब भर भर मुंह उठा के का खाए के बाटो सबुर संतोष से खाए के चाहे कोनो चीज ये चाची जी ये तो कहतनी कि आपकी सिवा हमनी के दुनिया में केहू नहीं के माता पिता भगवान हमनी के आप ही बानी जन्नी ये तो कहतनी कि भगवान दुख हमनी के ऊपर दे दा लेकिन आपके ऊपर न तो दो ले घुट पानी पी कने के है जाला खेतवा दो मंडा के करा ना में लिख हमरा तो समझे में नहीं खे देख ले हमनी के नामे कह दे चाहे बुची जी के नामे कह दे हां का करतई तो का करतनी खातनी का करो हो दादा का खाई भर भर मुंह खाई ना तो जल्दी पेट भरी हां खाई खाना खली हो खाई नहीं होगा के खाई नहीं है और कुछ मोबा किया दे दुकान तू खा ना हमरा के का फिर बहाई अजी ले पिसवा तो सुखावा दे उधर ले दैले अजी का खइबू का जी अबूची कहत कि तू मंडा खेतवा के करना में करी करवा ले अपने नामे आए भौजी का कहता उजा हो हमारा माई के बस सेवा पानी कर जा तू लोग माई के हमार कोनो चीज के महसूस कबो बुची जी धन के लालच ना कोई नहीं हमारा माई के सेवा पानी कर जा अब मैं खेत बधार धन दौलत का बा हो एजे रह जाए एजे के धन दौलत एजे रह जाए जानलू ई त बात सही है कहतनी बुची जी आपका विचार और इ लोग का विचार दिल्ली आसमान के फर्क बाटे कहनी है ना दिया आवा भौजी हां कहनी है ना कि तनी माई कहते कि सटिका लेखा लगा ता कोड़ा हम तन जांच करवा दे तू ये दादा सटका का तो दवाई पड़ा हमारी नैहर में नीमन होला हम लेके चल जाता नी माई अरे ऐसे ना लगा ता के जानता हो दादा चली खा ले ओकरी बाद हम अथु करतनी खा ले देखी मंडा लिख देता नहीं खेतावा हैं दो मंडा खेतावा लिख देता खा ले लिख दो खा ले गोड़ हाथ कोइल खियावल पियावल नहा तन तक फीचल कचारल आइए चाची जी जिंदगी भर कइल जाई जिंदगी भर आपका चरण घोर के पियल तब जाई के बा हमार तोहने लोग ना बाड़ू लो आमनियो के आप ही ना बानी दूसर के उ के बा एगो बूची जी बानी माई तो आज बिया काल नहीं के त खेतवा बरिया हम ले लेम त कहवा नैहर आई हो भौजी पर ले आइए बूची जी तू लोग के देम त कबहू हमरा के देख बुझा आइए बुची जी। जा कि जिया बुची के एक गोड़ पर खड़ा रहल जाई जानलू जा बड़ा माइयो के हम कबहू सिखाई ना कि माई एक गोड़ पर खड़ा रहली बुची जी अनहरिया में बोलाइब तो अनहरिया में आपका भैया जाके खड़ा हो जाइयो जन्नी घर में तो कभी हले बानी हां जन्नी। कौन चीज के हमरा कमी बाटे सब त भगवान भरले बड़न और कुछ दे जी बाकी हमार भाई नहीं खे हम ना खाओ दादा आ चली जी आपका भाई हमार मर्दा बाटल बना जा बहुत सबक हो गई पूरा भौजी आए बाटल बना जा देखी नी कौनो तरह त्योहार हवे कौनो दुख कौनो सुख हवे कबो बिसारे न जा ना हो भौजी तबे नु कबो ना बिसारे न जा हमें थी करतानी तू लोग के नहीं की बिसरावत कबहू देखा दोनों ओर से बनावला से बनेला बेटी जनलू और चावलवा दे और लेबू आ ले लो वैसे त कौन चाची जी के करही में दे तनी
अपन खइह दम भर। देखा ये दादा ये बुची जी पेट आवे ना कुलबा खइले पर देही चलता। हां खइला ई पर पनिया लिया पनिया लिया तनी लिया पानी ले अब लिया तनी जाने का नहीं खेला गई ना मर जन का दुख तकलीफ ना होई तारा के जल्लो 2 मंडा एथुए बता का हो गई और तो कुल तोहर बियाह में बेचिए देन 2 मंडा ना बाटे हो तने से करते से नहीं और तू नहीं बेच तू काम नहीं तू करती है एगो रहला कि चलो हम 2 दिन से करत था हम नहीं की देखत क्वेश्चन 22 जब से बियाह कन तब से ये ना कुल करेली सब धरेली सब एगो कि चलो जाए तो हम साग ले जा साल 2 साल में 5 साल से के करता अपनो ना करी हो अपनो ना होता ना करी जा तो हाय ना खइबू खाई तनी बाद में खाई कब खइबू ए कहली खाए खाए का तो धरे सुखवा देलु देखा तो साफा ये क्या ले दे दिला अपन डेरा जानी डेरा देलु देखी के डेरा के बाकी खाए के बा तू कम नहीं खू कहां गयो बुचिया चल अपना के चले ला कौन चीज हो झुमका कहत रहू त अरे दादा अब चुपचाप आती रहा हमारा बहुत झुमका पैसा मिला था बैंक में डाल ले जा आ 3 लाख के काम में आई चलू ई कुल झुमका के फेरा मत रह सोना ढेर पड़ गई का होई हो झुमका लेके हैं माछ के हाली हाली बनावा खियावा चाची के तब नु दी हो एकनी के मेहरानो के फेरा में रहबो तो जोनो हाथ में आवे वाला बा तोनो ना मिली लेकिन कुछ कह चाची बढ़िया ही है ओकरा इतना क्यों दुख तकलीफ नहीं के देवे कि ना तो ओकर लइका नहीं खसन तो ओकरा बुझा ना मांजे तनी ना जादी रवा छानो तनी मांजी यार मांजे के आदत हो गइल बा मांजे तो मांजत काहे ना सोचली अरे एगो बात रहो से कही मांज के झट से कि ना आ जाके आ चाची जी के खसी के ना चुस्ता बड़ी पसंद हो जाके खसी के चुस्ता जल्दी लेके आई हमारा को उतना मत सिखावा जा हम खुद ले आई हम खियाई हम न जानता नो चाची के मोह तो हैं लइका ओकर नहीं खसन त एकर मतलब का हमके बुझाता तो ओकरा छोड़ दिए ही तरी हैं उहे कहता नहीं बताई आखिर हमने खियावा जी पियावा जी तबे न 2 काठा हमनी के लिखिया ना घरवा 2 लिखियन रउए बताई देखो हमन की गलती करते देबे के तो हमनिए के दी लेकिन हमरा लालच नहीं के हमरा अतरे बानु तो ओकरो हृदय जुड़ा जाओ त ना हमर बेटा नहीं खेनु तो बेटा के फरज निभावत अब बेटा एगो रही त कहूं के बेटा है नहीं के का चाची मम्मी जी रे तू काहे के उठैला आवे रे बे बोला हिल कहि के कुल उठा के लेवा ताड़ू हाथ धोली चाची उठा जी के लेवा त हो तोर का करी ना तोर बेटा ये जे बा तू उठा के लेबे हल कुल माने मन जबे धोइबे ओ जे ना तोरा के पानी ले जी बोली कि का खाए हमरो के मंगा दे तनी जे हमनी के यहां के जाता नहीं लावे बाजार में बबुआ धर आंदो ए तू शाही पनीर बनवा शाही पनीर जाते लेवा त ये में कौन बड़ बात बरे आ कोने की लिख दे तनी खेतावा कनी के तो चाची जी कहता नहीं तब कहिए बोला के लिखवाओ तनी तू करवाओ तनी तू कबरे बबू कह ले तू अरे ऊ कर हमरा उतना जरूरी नहीं है तोर हमर देख हमरा अतने शौक बनू तो तोरा एहसास मत हो कोनु हमर बेटा नहीं खसन पता नहीं खसन हमर देही पके सगरो कुल गहना गुड़िया बाटे का है अभी तू देखो नहीं तू बहुले डाल दे तो हमें नीचे हां डाल देते रुक चलो हमर देही पका गहना बाटे है कान में का बाटे हां तो जाय दी तू ही जवन कहबे बबुआ तेने कर अरे हमारा हम कह देम नु तोरा के तू तोर अभी बात जीने की काहे टेंशन में बाड़े शाही पनीर बनावा तू कर हां बनवा देता पलट दी ना करहिया पलट दी मान देतनी हमें पलट दी चाची जी बाप हो धर ले जो ले जो धर जो ज्यादा हो ज्यादा जैसे हमारा का जुड़ा हुआ तो जैसे दोनों लोग जुड़ा ही रह जा हम नहीं करे जो ए चाची जी हम सोची ना नुकरवा कितना नीमन बानी बता चाची खाली तोरा कोनो दिक्कत होके तो बोलिए नु कामनो चीज बच्चा बा कोनो दिक्कत नहीं का उमर लेके जिए हमारा जावा कामनो चीज तोरा मनो करे खाए के ती मत सोचिए त ना हम कैसे कहनी पैसा धले बनी घबराए के नहीं के बैंक में बे उतारे के बाद दिया एक पैसा ना छुई हमर कहती है कि अरे तो का हो जाई मोर के पूछी लइके न होई हमारा ना आई थी हो त ना ओकर काहे ना भई हां भाई ना पूछी जी के बताइए लेकिन ले ना पानी चली चल ले बता ना धोलिया नाइटी ओटी पहन लिया चल तनी हां सलवार समीज किन के लिए देखिए वहां पर आ त पहन ली चाची जी पहन ले पेनियो ली चाची हो बाप हो बाप दूर कुछ भी कहे यदि ई अफसोस ना हो के चाहिए कि ना चाची जी के ना बेटा पतो नहीं खसन कम के खराब पत रहुए बताई तो न क्यों ना हो तो न क्यों पद का हो
अरे का करते हो ये दोनों बेकते जे हो का करी देखो तब चाची के सेवा में लागल बानी अब तू कहब तो मेहरानू के सेवा में लागल बा मेहरानू के नहीं लागल चाची के लागल बा सेवा अब में। हमारा ये नहीं के बुझा तो मेरा नहीं जे बैठल भी मार तू तसला में तो हाथ लगइले बड़ा तो जाए तो कह तो अरे हरे तू भी मत मौका बा मान जी के आदत हो गइल बा नो हाँ। तो मान जाता नहीं समझ जा सब कुछ मजबा बेलू बर्तन धोत में नहीं हां सब वो बर्तन माने उ तसला तुसलिया हाँ, ये सब बर्तन सब कौनो बर्तनों के सब धो देना सब हाँ सब बार भौजीबा रहुआ त तू पानी तो भैया बाड़ा एक पीस मेहर आ को त का करबो मेहरानू तोहरा रहुआ दिन दशा बड़ी पातर बा कहब रहुआ मत मेहरानू खोजी त रहुआ हमारा नहीं हन आ मरद नु हमारा के मिली त इहां नहीं सोच ले ठीक ठीक भौजी इतना हम खुश नसीब बानी नु कि हमरा के यहाँ के मिलल बाटे आ यहाँ के पावले बानी हम अरे कुछ भैया, झट से का काम कर देवे अरे भैया का बारले रहो हां देखो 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 तब लाज नहीं खिला तो कमर चिके लाज जी मन डरात नहीं तो लजा तो नहीं तू त कमर चिके लाज लगत के लाज मारत तो चाहे कहता रहो कि कुर्तो पाट खिचवा तनी साड़ियो खिचवा तनी देखी। का जन का चुली बन कुल खिचवा ना ना सब जी अरे देखी बार भैया तू तो बार साड़ी पे में शिकायत बा तू हूं लगल ऐसन करे हैं मेर माऊ नहीं खा हां रहुआ बताई हमार तबीयत खराब होइल त रहुआ कइनी अरे और जब तबीयत खराब हो गइल त हम करम एकरा में दुख सुख में हमनी के ना बांट के अपन करे के ते ना जी ना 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 ठीक कहता हाँ तो सब कोई मेरा हंसेला कहनी का हंसेला कि पाने बैठल भी मोर से करवावती है एकरा में कौन की बेकार बट रहुआ हंसे बताई द जे करता त बाऊ है न हंसी उहे न हंसी जगह हाँ, टूटल हंसे। बा उ कहां से हंसी कहाँ रहुआ से बताई हंसी? बताओ कुछ भी कह रहे सब मैं चका चका न कह के रखले रही ना करी हम जल्दी से आवत नहीं वही छेड़ ले भाई वही छेड़ ले भाई इन खेर बुझा तो 5 बीघा भेटे वाला बात तनी मेहनत करी आइल भाई जा देखत रह हम ऐसन करम त चाची खुश रहस जइलू कह जा कि अरे बाप रे बाप केतना हमनी के भगवान से मन्नत कइले होखल जाई त हमनी कसन चाची जी पहिले होखल जाई जौन की सासों का दर्जा देतनी और चाचियो जी का दर्जा देतनी धन दौलत दूसर आदमी रही त ये दादा त अपनी धन दौलत के आदमी पाते पाते ढकी त चोराई आ ई चाची जी बानी की बेटा बेटी उनका बेटी बाड़ी लेकिन बेटा नहीं खा लेकिन हमने की मर्द के बेटा मान के या कुल चीज करी ना धरी ना आ ज्यादा धन दौलत दे दिया त अपन ढेरे न रही दू गो चार गो लड़का दीदी जी। पे कहिया सता दीदी जी तब वो चल जाए कड़ी मसाला बना पिसनी हां ना हो मिक्सर में पूरा पीसा जाए इसीलिए जरूरी बा ना तो ठीक है कहता नहीं कुछ वो पिसा जाई तू केन का तो चाची जी को वो कौन लावे कि याद नहीं के पड़ता हमारा का हो केन का तो लावे के कौन ये खाई याद पर का नाम का तोर निकलत का निकली ना याद पर कौची तो कहने जे उहा के जन तलावे बजे में देखबे ना कर जी या तने पूछ ले हां तनी हरा उरा सब्जी लिया देता तक तनी खियैतिन जे उनके कहतनी चाची जी की तनी साटा कानियर होताटे जाई झरवा दे का कुटिया पर तो अतवार के मुझराला आज थोड़ा तो ना पता करब तबे न हो कनिया हां ठीक है कहता जाके बिना चाची पता जी के कइले झरवा केहन ले दी जब ना केहू तो कई रिक्शा करवा लेता नहीं बुक हां आ ओकरी बात से अथु करतनी कौनो बात ना ऐसे कुल आदमी 3 जगह चिपरेला ठीक है कहता नहीं रहू ठीक ना ये पता नहीं सुनी ना। रिक्शा रहित ना तो अपन लेके जाई हां ठीक कहता नहीं रहू कने नु कि माजत रहनी हो जा कनिया दू मंडा नामे करी हते एक मंडा तू लियो एक मंडा हम लेके अपन खाना पानी बना के तू दियो हम हो दे अजी दीदी रहू बताई अजी बुची कोनो लालच बाजी लालच भावनी के आजकल नहीं काहे हमार कपड़े तू खाता आई हो मैया का अजी बुची जी ना के दूसर साड़ियां पहन ले चलिस ते तनी एगो बक नाटी पहन ले सा साड़ी पहनी नाटी सूट पहन ले हल्का हुल्का तो साड़ी चाची जी के देता सूट नी। लेके आइल बने हैं हाँ माई के पंचा सूट हल्का में सियाले कहता नहीं। आज हमारा आपका बेलन जो तो हो जाए चली सियाले बानी डिजाइन डिजाइन कर ले लेके जाए का कर सुनी ना हमनी के सब कोई एक में चाची जी हमनी के भाई अजीब चीज गांव टोला देख के दाते अंगूरी काटा एगो चीज कोई आपकी ससुर आवल जी हमनी के आही है भौजी का कहलू हो च मन करे तब चला जा जानतनी तू ही लोग ना हमारा ढेर अपन दिन बाड़ू हो हो गइल तू ही बाटे। लोग ना अपन बाड़ू आई तनी 2-4 10 हमरो गो सबक लागेला कि हमार भाई हमार भौजाई तनी आवस जा हमारा घरे तनी 6-7 गो साड़ी ओड़ी किन ले तनी ब्लाउज सिया ले तनी तैयारी लो इनकर और बवंडर बनल आइए दादा आई तो लेके ना आई कुछ अपनी बिटिया के देवे खातिर की लोग कहे कि भौजी हां हमरा दुआरिया तू लोग झकाऊ चले मोर गोतिया नहीं जानी नहीं ओकर भाई भौजाई आइल एगो बसन चीज, एगो बात कहे। हमनी के मुंह करखी ले जाई कहली सन है से सुना सुना के राखिया में हमनी के त राखी बने जाए के बता अजी
जी आपके राखी बनाई पैजनी की न ले बना आपका भैया नहीं की न देले बड़ी ताना मारे सन की अपन भाई अपने बा हाँ, गहरे बा हाँ। ए भौजी जितना हमारा अपन ना करी तो उतना तू लोग कह देले बा जब बस तू लोग से ये हाथ जोड़ी बा हमारा माई के मत बिसरी ह जा हमारा माई के ये मत बुझी बिसरी देखा तनी आपकी भाई के देखा तनी आपकी भौजाई लोग के हई का भौजी रे कतना बाबू? थू बाई रे का भइले बबुआ मरद से थू मजबावत रहली छ बरतन हां अजी बुझे छी रउई बताई का हो गेल हम बैठे रहनी तब तो कनी ना ना कोनी कि खराब बता साड़ियो हम माने खिचवावेलू तो कहतैनु कि साड़ियो खिचवाई ना अरे वो हमारे पीछे पड़ गइल बानी दुखे भैया सुखे वाले मजा कोनी हां रो हमारे पीछे पड़ बानी माने हम झूठ बोलतानी मुलाई दुखे सुखे अपन अच्छा आवते बोल लेके आवते बोल थोड़ी देख तो का हो का आ दीदिया बताओ तो इनके करवावे के चाहिए हई देख तो हई हैं का जरूरत जी माजल का जरूरत हैं तू काहे की करता रहो ये तो का हो रे एकनी के ख्याले नहीं के तो एकर तो ख्याल रही का भी का बर्तन भौजिन के ओकरे खातिर माने लोते बनावते खियावते ना तो हे कहीं नहीं खातिर माने हम करते हैं तोरा का मातारी खातिर अपन तोरा का करता बुझाता? अपना मन लाज ना लगल हो के हाथा वाले छीन सब कुछ करत जाए थरियो में मां जनी है को दिन छोड़ दे जब सलवा हमारे मांगन के तो कहले रहता भैया तू काहे के मजा लगा अरे बक बुची जी हमनी के नहीं काजी तू माने तोहरो कमी ऐसा दिए तो भाई निको तो भाई ले कम बानी उतना हम करम नु हम तो कबो देखा ना ना सोचनी बस तू लोग से ये हाथ जोड़ी बिनती बा कि माई के हमारा मत बिसरइयो जा हमारा तो धन दौलत के चिंता नहीं के तू लोग सब ले जा हमें हमरो से ले लियो जे एक आध कट्ठा चाहिए तो ओइसन बात हमनी नहीं के के ससुरा उतना बा तोरा के दे मुकरा में लेवे कि करम तब हमू ले ना तो तोरे होई समझ तनी लो। जिया दी समझा के जी है कनी हमें के चलते समझा दीजिए। बाबू हमें ही के चलते बाहर भीतर नहीं खींचा चाची के चलते ते कनी करियो सन कि ना करियो आइए दादा का कौन ये कैसे करे कहता जमा नहीं निकाल के बोला रख कनी देबल कैसे जाए रहुआ तोरा बोले ना, तोरा निकाल के रख भौजी दे। के छोड़ ना भौजी मतलब हम नहीं के करत हमरा के चारों ओर से उलू को बना के रखले बानी बताई ना तेल लगैला कुछ कुछ हमरा के बोल तेल लगैला तेल कहल लगैला हम सानी का तेल लगैली चाची के पूछिए ज्यादा ना रही लगा तू कहते चाची जो द ज्यादा नहीं लगा दे तनी अभी कहनी तो ढेरे ढेरे तेल लगाई हा जाए दा भैया पास्ता पूछी का करब बुद्धि नहीं के करा समझाई ना सिखाई ना के बुद्धि हैं? जन्नी समझाई चलो ना जाओ चाची सिखाई कहां भी है क्या बोलिए चाची माई हाँ? गोरिया पे बैठल बिया ओकरे कोला ये थी बनावे का खाला शाही पनीर लेके आओ दी पनीर आ ये दादा ले मन यो ना मौगियो के एक लौर हाक ले ना अपन ही चलते चाची जी के चलते लेकिन कुछ काम मातारी नियर मानी ना जाने महतारी नहीं और के भाई के जन्म होता लड़किन में हो गई लड़का में जन लू का हमर भैया ना चल नहा ले चलो भौजी तो हमरा का तो लू का मदर ना कि हो ए बिना लूरा साड़ी भी है आपको भले महंगा साड़ी भी है आपका तो का करी सूता घिंचाती है देखो वो बेटी अपन एक आध काठा देवे कतड़िया का हुई धन लेके बताइन चाची जी रहो कि हम कल सांझी के गुड़ दबावत रहेंगे ना दबावत रहे बुआ के कहता नहीं कि ना दबावत रहे मारे बोले लगन हमरा के तो हमारा से कहेला ना हमारा से सब पूछाऊं के तो चाही रहता तेल मत घसा मत तेल छोड़ दो घसर करे लगेला घसर कनी ना कि है तू का तेल लिया तनी राहत रुक के वो हमर दही में मोल दा जा जल्लू जा तो दही में अनसात ने खूना कनिया आ हे चाची जी का कहता नहीं रहुआ जी हम अनसा तनी बताई रवा के हम करे खातिर जान जोर एक लगा दे तनी रवा कहता नहीं कि मारे अनसा तड़ू छेगला लेबू तो ले ला मार ये स्वर कहता नहीं मम्मी जी ले ला छेगला खोल के पहिन ला डाल ला पागल है हम लोग छागल बना है चाची जी देखी ना मम्मी जी कहा जाता खिसियत न किनु आ ये दादा कह जाओ माँ हम तोहन लोग हमार तब हमरा के अब गाड़ी द जा चाहे कुछ कह जा हमरा तो सुना ही के ना बाटे देखा जा अभी जांगर चलत है तना सेवा करत रहे जांगर था के जाई ना तो हमरा के छोड़ी हो जा मत ना तो हम कौन और के ना हो खम अरे ना मम्मी जी रउआ घबराई मत ना तो देखी अभी- रउआ कुछ के दुख तकलीफ ना होई सोच ले जब ले हमनी के बांध तब ले अब बुची जी के हमके करो जी धरो जी ना बुची जी के हमके छोड़ दो जितना छोड़िया जा मत मर जाए ना तो छोड़िया जा मत हमारा लड़की के ना छोड़ो कनिया में हां है का है कि हमारे को बना के देलुआ से अंडा के कोचे बारे कैसे सुन तो ढेकारा बता पनिया ना पीनी है पनिया पी ना ली ना हाथ में तनी टहल में तनी मियाज फ्रेश हो जाई पर वो तो बैठल बानी खाली त का हो रे सारी दादा हमर बैठल देखा तारू अरे ना मम्मी जी मतलब बैठल बानी अंडा बा का की कहता एगो तो पहिन ला अब हम
चन्न हम सोना ना पहनम। सोना का मेरे अभी है हाथ खाली हो जाई रख पेन पेन काहे तू बोला तारा बोला था नहीं चाहिए जे ना दवाई गोड़ नु तू हमारे खाली बताई ना कर तारी सा काहे खातिर झूठाऊ के कोई कि नहीं खिसा कर तारी सा ना तो देखावटी में अयो कोला भाई। है तब आके तोर गोड़ धइले बिया छुअती है दबावत ना हो सेवा पानी कोइला से जांगर कम ना होखेला करा बिका भले हम उस आशीर्वाद नहीं कि हमें रोमा आशीर्वाद देई हम चलो लोग घर के आइल बिया ओई तर जाना तिया तो हमनी खरा बाबा तू यार मालूम है नहीं क्या जा दे काहे कैसे तू कर तारा न तो बोला ना बोलल जाला हम बोला था नहीं करे करी तो मैं बोलती बताओ तू ही चाची रवा कहिए ना बोले नहीं हमारा के कहिए ना बोले नहीं बताई ना पागल बनी और बस बीस झगड़ा। पियोले बनी शंकर जी वाला पिसावा हम ही पिगोल बनी मंथन भइल बा धरती हम ही पियोले बनी तो अब तो उनके सही ले बनी रग रग कौन पिए ले आदमी के चार गो बात बोलते रही ना सुनाते रही ना है ये नहीं खेवे त लुगा है बदलिए झला झला लौकता है चाची के साया कौन है ना मम्मी जी उधर पूछी ता पूछी ना रवा खाली हमारे त के खाली बोलत कह रही पूजा हो कर पूजा तब नु खाली कहला ले हो जाए तो ना जाए तो काहे हमारा वजह से उठ के जा हो तू उठ के जा ये कहा ला ये दादा का भई देखी कितना बात बोलता नहीं देखी अरे मरद के काम हो गए गोड़ मिस के मरद के काम हो गए गोड़ मिस के ओकर बाद मसाला पीसो शाही पनीर के और हम लेके आवत नहीं बात गोड़ कैसन भइल बा बनाओ। ये रमान तेल तोरा ना घसे के चाहिए बताओ ना दी हथवा दबा राधा हो गई छोड़ दो छोड़ दो तू ये लाई नेट ये लाई बदल ले हाँ लियो जा